चित्रंजन उरांव, सुखराम भगत और समूह सम्राट बाबा और भी दादा मना है, बाबा मना है, धर्म अगुआ मन और संरक्षक हमार सुख उरांव और बिरसू उरांव और दीदी जसमीना दीदी, पुष्पा दीदी। एकान तोरे कर बीच में बता हमरे कर घर में का स्थिति होला और दूसरा घर में भटक जाए रही से के। बाबू कहाँ गया? बाबू बाबू कहाँ गया? हमार नाम है के प्रेमिका उरांव, हम सिसई सकरौली से आही। हमरे कर घर में इतना दुख तकलीफ रहे, इतना दुख तकलीफ रहे कि हमरे ई धर्म के ऊ धर्म के माने लागत रही और एखन सरना धर्म में आली, चला माए धर्मेश के मान ली तो एखन इतना शांति सुख से आही। हमरे एखन हमरे कर घर में लाखों लाख रुपया खर्चा करत रही, कौन भगत जगन जात रही, 8 दिन सही रहत रही, फिर 8 दिन के बाद फिर वही तकलीफ आवत रहे। कितना दुख तकलीफ होली हमरे और एखन चला माया धर्मेश के विश्वास करके आली एखन और एखन कितना शांति पूर्वक से हमरे आही। और हमरे कर घर में दूसरा धर्म के मानत रही, बजरंग बली के ऐसे हमरे कर मोर गोतनी के असवारी होत रहे, इकर उकर अंदाजी एड़ो बेड़ो होई के असवारी होत रहे और बिसाही मन भरत रहे और छवा मन दुख तकलीफ से बीमार रहा और दिन में भी सुई टूटता तो भी कहता माई हिने से आवत है, हुने से आवत है। इतना हमरे के दुख तकलीफ के खाल भात शरीर में भी नत रहे। हमरे कौन सा नहीं जगह जा जो के शांति रहा, वही विचार में हमरे सोचली आवा। एक दिन जसमीना दीदी जगह गेली, पास में है, तो बोला लग दीदी कि उनके एक दिन बोला तो गोतनी के बोला बोल के ले के हमरे बोला ली और चल गेली सरना। सरना में इसा सवाल जवाब my करला कि उनके विश्वास हो गया कि सच्चाई का है सरना में से के विश्वास करला और एकान कहे लगला कि मैं कोई धर्म के नहीं मानबू, मैं सरना धर्म के मानबू। मैं यहाँ रांची में रहो ना, सरना धर्म के पूजा करत रहो और घर जात रहो तो कहत रहे कि बिफे दिन खा कुछो नहीं होवी, हमरे के बजरंग बली के माने कही हो भगत तो बजरंग बली के मानब। और कहत रहे उनके कि सरना कहियो ना चढ़बे, कहत रहे सरना चढ़े ना जनी मन है पगलाए ना कहत रहे। मतलब चला माय कर असवारी होत रहे लेकिन उनके बांध दे रहे और इतना खर्चा कर ली कि भेड़ा भेड़ी छगरी मुर्गी सब चीज बेचवाए दिला हमरे करके और उतना उतना लगवाला छगरी मुर्गी और गरू भी एक जोड़ा बेचाए गलक, धान बेचाए गलक, लेकिन हमरे का शांति नहीं होलक। ऊपर से सब शैतान बेईमान के थाइक रखलक हमर घर में, लेकिन शांत नहीं होली। और चला माय धर्मेश के बीच में आली, हमरे विश्वास करके और एक पूरे शांति आई। और 28 जनवरी के हमरे झंडा गड़ी चमू बाबा के घर में जैसे होला वैसे हमरे करवाली और एखन चला माय हमरे के घर में जे दिन हमरे झंडा बदली करवाली से दिन प्रवेश करलक, देखाला दीदी मन सब जा रहे हैं। और एखन मोर ससुर इतना पियत रहे, इतना पियत रहे कि सरुन में पीता खले ई घर और ऊ घर तक जाता, लेकिन एखन इतना विश्वास करके, इतना विश्वास करके कि केकरो तंबाकू बना के नहीं खाएला, मांस मछली खाए ना, हाड़ी दारू पिए ना करके इतना विश्वास करके घर में क्यों न खाने के मोर सास ससुर सेवा पूजा करत है और चला मैं हमर घर चला लग। कितना खुशी कर बात है, सब कहे लगल है कि गांव कर उमन घर चला माया है, सच्चाई है हमरे कर धर्म चला माय धर्मेश से विस्तार देवेला विश्वास करे लगल है आदमी मने। और मोर बेटी भी सही से नहीं रहत रहे, जे कि एक हम लेगलक दीदी से 8 दिन घर में भगत जगह लगत रहो तो कखन लगत रही डॉक्टर जगह, कभी सुख शांति हमरे नहीं रहत रही। लेकिन चला माय पर विश्वास करके आली और एक सुख शांति से आई। और एखन देश विदेश भाटा कमाए जात है और एखन भी नहीं फोन करे ना कि ऐसी होत है, ओसन होत है, से भी कहे ना। और तो घर में रहे से खन जेखन हमरे झंडा भी गड़वा रही से खन ऐसी सन होलक, काइल ओसन होत रहे, रोज दिन बतात रहे, रोज दिन बतात रहे। लेकिन एखन चला माई ऊपर विश्वास करके हमरे सरना धर्म में आली तो कितना सुख और शांति आई हमरे और कितना घर में खुशी आई। से ले आयो बाबा।